ब्रह्मा री बेटी ही विधाता। लेकिन विधाता जका लेख लखती नी, उण माथे मेख ठोकणियो कोई है ही कोनी। एक हता राजा वीर विक्रमादित्य। अरे। उज्जैनी गढ़ माथे राज करता, वे विधाता री लेख माथे मेख ठोकता। के हतो राजा रावण। अरे। जठे विधाता घटी फेरती। रावण ही कोई कम नी तो, ब्रह्म ज्ञानी हो रावण। अरे। हमेरी टाइम तो आदमी किणी भोळा आदमी रे बे थापो ठोके डोन पो वणे। अरे। लेकिन डोन तो वो राजा रावण हतो। देखो उणे झगड़ो कणूं कीधो? भगवान हूँ। झगड़ो भगवान हूँ कीधो। वो मोळा मीठो अड़ियो ही नी। अरे। और गरीबों ने थोड़ी ताया उणे। अरे। उणे झगड़ो कीधो तो परमपिता परमात्मा हूँ कीधो, सीता रो हरण करियो। अरे। रावण री कैपेसिटी देखो, सोन सूरज महलों में दीवो करता। अरे। वे माता घटी फेरती। अरे। पवन देव आवता जको झाड़ू लगावता। अरे। इंद्र राजा पाणी भरता। हैं? रावण रे बड़ो ठाठ। अरे। होना री लंका, होने रा घरबार, रत्ती होनो नी मळियो रावण मरती वार। हैंग सब कुछ हतो, लेकिन उणमें अहंकार हतो, अनीति ही। पण अनीति हूँ जाते राज तेज और वंश, तीनों रे ताळा लागा कैरव रावण और कंस।